कोनो दिक्कत हुई तब मतलब कि तू छोड़े के नहीं। अरे तू छोड़े के कैसे बात कर देलू? अरे छोड़े के तोहरा बात का पता बा कि अगर तोहरा के हम एक दिन ना देखी ना तो हमरा दिल पर का बीतेला। अब तोहरा से हम कितना हम बताई, लेकिन तू कोनो मुसीबत आ जाई, कोनो ऐसा मुसीबत आ जाई तो आज तू कसम खा के छोड़े वाला बात कबो नहीं करे के। हम कसम खाता नहीं कि हम कबो ना छोड़े, कबो ना। कसम खा के कह कि हर मुसीबत में हमारे साथ देबू नु। हम कसम खा के कहता नहीं कि हमरा हर मुसीबत में साथ देम, हर मुसीबत में साथ देम। तहरा खातिर पढ़ाई लिखाई हमार सब बर्बाद हो गइल। हमार माई बाबूजी कितना हमरा से आसरा लगइले बाड़े कि हमार लइका पढ़त होई। मत रोई, काहे के तू रोत नहीं? रोई तो हमरा बहुत रोवाई आवेला। तू बताव, तू छोड़े वाला बात कर देलू है से हमर। अरे वो बीच में झगड़ा भर रहा तो कहत रही नु कि छोड़ दे ई से कहनी ना। देखो कतनो झगड़ा हो जाई, कुछ हो जाई, लेकिन मत कबो ना होई। और देखो कोनो दिक्कत मुसीबत रहनु, कोनो हमरा परीक्षा रहनु, कोनो हमर जान के बाज रहनु, तभी को हम अपना आप के मिटा सकेनी, लेकिन रहुआ के को भुला ना सकेनी। हम तो ये तारा मुँह से सुनल चाहत रहनी है। आ देखो तारा के इहो हम बता देतानी कि अगर हमार शादी होई तो तोहरे से होई, ना तो हम दूसर शादी नहीं की कर सकत। हम अगर शादी करम तो रहुए से करम, ना तो रहुए से कोनो से करी हनु तो हम भागे, हम उजवा ना रहो। अरे हमार जान तो ये तारा मुँह से सुनल चाहत रहनी है। हम तारा से इतना प्यार करना कि हम तारा से जुदा कबो नहीं की जुदा हो सकत। हम कबो ना हो सकेनी अजीत। अच्छा सुनो, अच्छा देखो रो मत। देखो आज हम अपने घर जाके हम शादी खातिर अपना माई से हम बात करब। हमनी के देखो बहुत जल्दी शादी कर लिहल जाओ। शादी करके घर बसावल जाओ, हमनी के एगो नया दुनिया अपन बसावल जाओ। हमनी के जब शादी हो जाई तो कितना अच्छा लगी, हमनी के सुहाग रात मनावल जाई। सही कहता है। एगो बच्चा पैदा कर जाई। चुप रही ना बात। तू जाना तनी ओकर नाम का रखेम? का हमरा के तो लड़की पसंद बिया ना। हां ना हमरा के तो लड़का चाहिए ना, हमरा के लड़की चाहिए। अच्छा चलो बाबा, तोहरे बात रही। सुहानी नाम रखम अपन बेटी के। अच्छा सुनो ना, अब मान के चलो कि हमनी के हम तो अपना घरे बात कर ले, मम्मी तो मान जाई हमार, लेकिन तहर भैया भौजी का मान जी है ना। मानिए तो हम भाग के शादी कर लें, लेकिन हम रोबे ना रह सके ना। बस देखो कुछ होई बाकी तू हमारा के भूलई हम मत जान। कबो ना भूलईबू ना नु ना। देखी ना टाइम हो गेल बाटे, हम जाता नहीं मतलब घरे सब कोई खोजे लग आज जाके पक्का, लेकिन बात शादी के करे। अच्छा एगो तन किस दे दा बे छोड़ ना शादी के बाद, और छोड़ी ना शादी के बाद। ओ लगनी जीत करे। इहे प्यार बा। और तो छोड़ी ना, इहे माने इहे प्यार बा। और तो ठीक बात। अभी टाइम देख फोन आता घर से, लेकिन बाबा अच्छा ओने देखी ना का तबा देखी ना ओने ना। अरे ओने देखी का और ये तो कोतला बड़का सांप वो देखी जा हम जान गए तहार हमारे से कितना प्यार बा। एको ठीक बा, ये खुश ओ हो गई। ठीक बा जाता। ठीक बा जा। बाय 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 बाय। आई लव यू सोना। आई लव यू टू। बाय। कितना मस्त बिया लड़की, कितना हमरा के माने ले। बाकी हमरो फैसला इहे बा कि सब कुछ एकरा पीछे तो बर्बाद कइए देले बानी हम। अगर शादी हम करम तो हम यही लड़की से करम, ना तो हम दोसर शादी नहीं कर सकत। बहुत मासूम लड़की बिया, एकरा के कबो धोखा नहीं दे सकत। चलो ठीक बा। मैं कहाँ गइल बा छोटुआ, अभी ले खाना नहीं के खइले। खा ले दूध धिका के धैले बनी, फिर आई तो फिर कह कि दूध धिका। भोर दिन करी हे काम रहत है। लड़का से सच में हम इतना परेशान बनी ना। का भाई का ते दुआरी दूसरा के घर दुआरे बैठे। अरे माने दिन भर बैठले रहबे, आराम ना करबे ते।
ये बताओ मने खाना खाबे कि ना खाबे? अरे आराम तो हमारा हमारे चिंता करे में तो तो झूठ होकर रहे हाँ? ई सब। तनी मनी सेराइल दूध ना पियबा दूध धिका के तबे तो ताकत तनी आ तू ढेर अपन मन के भइल बड़े चल रहे दे ज्यादा हमारा भूख नहीं खे लागल ते हमर काहे आता ते चिंता करेलीस। का बात बाकी आजकल तोर भूख नहीं खे लागत हमरा तो कुछ समझ में तोर बियाह ना करे के पड़ी रे हां ये काय कुल अभी हमारा पढ़ाई लिखाई करे के भाई कुल काते झूठ मूठ के बकवास करे लागल इस बियाह शादी कुल के बात ना कोई नहीं हमारे दे। चल जाकर हमसे खाना खा ले जो पहले जो हम खाना ना खाई ठीक बात ते पई तोहरा नियर लइका खा पी के एकदम दिसे एकदम हमें उजा गइल बानी बताव एक गो लइका बन सकी खा के एकदम दे दा जब हमार शौक लागते रह गेल कि लइका तनी हमार मोटा जाइत हां एकरे चलते अगर बाप बाहर से जल्दी आवेलन ना कि हां आज हम बैठ जाम त हमार लइका का चाची अकेला ही बार बार आ बहु बड़ा ढेर दिन पहो हां तो चलनी है कने के आइल बन तो बेटा वो यही रास्ता से आवेला जाला आवेला ना हम तो एगो जानते बड़वावे ना लेकिन एगो बात बताओ मैंने बोल कही कि ना कही अरे हम मने हम सुने खातिर हम जाइल बनी तू कहत रह कि कहीं कि ना कहीं तो सुने खातिर हम जाइल बड़ू तो बात छोटुआ नु छोटुआ हां ये संजीत के बहनिया से देखनी हम मिलत रहे ओ हीराम जी का कहत रहो हम जौन देखनी तो ए बबुआ सच में कहत नहीं देखा हम खिसियात नहीं लेकिन हमार लड़का ऐसा नहीं हो सकत जितना कि तू गलत एतु से सोचा तारा गलत है तू सब नहीं के सोच तारा से मतलब अपन बड़ू ऐसे हम समझा देते नहीं कह देते नहीं ठीक बा ना बबुआ रोज जानी है लेकिन अपन समझ नहीं है तब नहीं है जा ना अच्छा कहला बता देला है अब तो ओकरा ले पूछे के ना पड़ी ठीक बा बबुआ हम डांट बोल देम लेकिन हमारा विश्वास नहीं होते बबुआ तू विश्वास नहीं है तो हम माने हमारा पे विश्वास नहीं है ना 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 विश्वास बात तहरा पर काहे से कि एक तो तू हमारा घरे कभी आवेलो ना अब वैसन बात बतावे ताइल बड़ा हमार दुआरी तो ना देखी गइल तब एकदम कहे के बा केने ऊंच नीच हो जाई तो मतलब फसब ना हो तो बेइज्जती तब होई काटे ए बाबू सुना ना एगो बात बतावो तनी बैठा तनी पानी उनी पी ल त जई ह ना ठीक बा चाची जनलू नु अब जा तनी घरे द्वार पे ठीक बाप का काम करे बा ना बहुत बैठा देखे के बता बा पानी उनी सब ठीक बा तन देखिया लेकिन ध्यान दिया चाची हमारा अपन बड़ू ये समझा कह दे तनी ना वो बात सही कहता रह ये नतिये से तना हम तंग आ गइल बानी न कि हम का बताई ये सच में कहाला कि एगो लड़का के लड़का ना बुझे के चाहिए नती एगो बाटे ना यही ले कपार पे चढ़ के मुतत रहताटे हमेशा हां एकदम हमें करे परेशान हो गए बानी एक बाप बाहर में कमाताटे कि हमर लड़का ढंग से पढ़े लिखे ढंग से खाई आई तू करी एकदम हमरा के नई का ई हम सुनत नहीं भागमन अभी पूछत नहीं करा ले खरा बिना तो नींद चैन सब हराम हो गइल बा। अरे भाई का रे भाई अब हम देख अब हम एक घर में रहे वाला बानी ना आ पूरा घर लेके आ राज कर छोटुआ ठीक बा अरे का तोरा का हो जाला माई देख सुन ना मोबाइल लेके चियर करे 500 रुपया देना भाई 500 रुपया हां ले चल ना कहीं हमारे के बेच दे पैसे 500 का ओ मानो तो 5 लाख तोर मिली। ते खाली खिसियाते रहेली आखिर तोरा भइल का जीवन जीवन कोरा करे ना बहुत बढ़िया करत रे समझ ले कर तरीका नती तोर ई चिंता बारे कि तोरा चलते तोर बाप का माता टे गोड़ में करे रात दिन दर रहत फिर भी हम मर्द के घर नहीं खियावे दे बनी आखिर करत का बानी तू कुछ कहबे ना कहले ह ना कुछ नहीं करत तनी हमर क्रिया खो कि मर जेबी तू बात का बाटे तू कौन अपनी माई से मिले गए रहले ह माई से और ना गए रहले ह हां ते का कहत रे तोर के देख, तोरा के कुल सिखावत रहला हमारा हम के तो हम- परेशान हो जाई तोरा से नाती तू वही मेरा परेशान हो खबा हगल खाऊकू और जाके हमारे के एकदम धइले बड़ा तू हां हम देखत तनी ना कि जहां अब हम का बताई ढेर दिन के अब हमार जिंदगी बाना सोचा था कि बियाह शादी क के मुंह में लेकिन हम देखत तनी कि नाती तू कुंवारे रहबा हम मर जाई ते काहे ई सब कहलिस ते हमार पर तोर विश्वास नहीं खे हम कुछ कर सकत नहीं ई बताऊ बिना देखले के आदमी कह देला स कि तार तू आऊ का कहला कि लइका कौन कलसा हम कुछ कहले नहीं कि कौन कह देलस तोरा से आज एकरी पहले काहे ना ओरहना उतरल ह ई बता तोरा तो खुद हमारा रहन खराब विश्वास हो नहीं गइल बा। हम विश्वास कैसे कर सकतनी विश्वास करे जो करबे तब ना
सच में कहता नहीं, अगर एंगने कर दिया ले फिर दोबारा और रहने आ गइला तू चल गइले मिले तो हमार मुंह देखिए समझले। इते का है सब कहत अरे हम कुछो नहीं की कहले माई। बाप रे बाप ये नतिया के चलते हमार मरद बाहर में दिन रात ड्यूटी करत आटे आई 7,000 रुपली बाबू हमर मरद काम करत आटे। वो दादा मजबूरी नतिया बुझत नहीं के नतिया को तो बियाह शादी करा दे तनी अगल कहू का तोरा के पढ़ावल लिखावल मल बेकार बाटे। ए माई आज हमार मर्द सुनी तो का कोई हां ते मत रो। ठीक है कोहेला आदमी कि एगो लड़का ना बुझल जाला एगो आके ना बुझला। बतावा यार हमरा दो चार गो रहत सते एगो ना एगो तू करी त ना हां ते जवन कहबे तवने हम करब बाकी ते मत रो भाई। तू रो बाबा तरे तब ना रो तनी हां ना भाई हम सोचत तनी के मर नहीं करब लेकिन ते मत रो हम तोरा काम रो लेकिन देख सकत भाई। बतावा हमरा के सुनिए तो गाड़ी न दिहान कि तू घरे बाड़ी तोरा देखे सुने के ना चाहिए हां सोचत तनी के एगो लड़का बढ़िया से पढ़े लिखे ले तो कुछ नौकरी चाकरी लाग जाए तो भाई ठीक हो जाए। मैं देख तोर क्रिया का कहतनी कि ऐसा कोनो काम ना करो जौना से कि तोरा आंख में आंसू आओ। हां तो सोच लिया अगर ऐसा काम कर दिया छोटुआ नाती आगे दिहानी तो कोई कि का कहत रहे छोट ना भाई अब खुश बाड़े ना अब तोरा हमारा को विश्वास बा ना। हां विश्वास तो बटल में छोड़ अब तो एकदम से हमर देखे के मुंह तो मन देखे करो। हम का करी अब हम केलियो के ना होइनी हम ओकरा संगे जिए मरे के कसम कइले बानी कि हम तारा बिन एक पल ना जी सकी ना। आइने हमारा भाई रो रो के क्रिया किया दलस के हमार मरल मुंह देखावे। अब हम ओकरा से ना मिलब तो ऊ कुछ कली अगर मिले जातरी तो हमार भाई मर जाए। ए भगवान ई काहे के तू ऐसा चीज बनाइला प्यार एकरा से प्यार करे वाला न जी सकत न मर सकत। अब हमरे कुछ करे के पड़ी। अब तो आज के बाद अब हम मिलियो ना करत करत एकदम कपार बथे लागता गोड़ हाथ हमर दुखा जाता। ई बेटी का खाली पढ़ाई लिखाई भौजी का जी तनी खाना बन गइल बा। हां बना के रखले बन जाए परस के रखले बन खा लें और कोनो काम धंधा बा आपके। अरे जन तरु आज बहुत पढ़े लेट हो गेल भौजी। काजी पढ़ लिख के कले कब टाइम में ना बुझाला का ड्रेस रस पहन के जानिए कब आवे नहीं पता न चलेला कौन पढ़ाई होला जियो में। एक तो तू पढ़ल लिखल हो ना कह के तो मरब ना लिखे जाने आए बड़ू हमरा ले कहे कि तू का जन पढ़ाई के मरब आए कि कब पढ़ाई होला कब छुट्टी होला कब पढ़े जानी हम। अब पढ़ लिख के कलेक्टर बनब का जी ओंगने बात बतियाओ तनी घरो को तनी काम धंधा सीखी कोइले रहत तबे ना जब ससुराल में करो कम सीखे खातिर तू का आइल बड़ू का है सबका नौकरानी बने खातिर आइल बनी का हम आ कि सबके बैठल है हम कुल क के दरी पर लिया के दे बताओ ना सब अपना भौजाई बोले ले बताओ तो सबके घर में भौजाई ना भौजाई बोले ले ननद भले बोल दे लेकिन भौजाई बोल दे तो सबका मुंह में जर जाई। हम पढ़ाई के पीछे काहे पड़ल रहल भौजी कह तुम छोड़ दी छोड़ दे दिन ठीक रहल जी हमके तो पता न चलेला कि कब जानी कब आवे नी एगो देखावा खातिर पहन लेल बनी डरे देखी देखा मत कहीं पढ़े जानी अनपढ़ गवार चाहे जट कहीं कपड़ा पढ़ाई के मर में आए कि का ना ए कहानी तो कहानी कहबो मत करबे गने ठीक ना ढेर पढ़े वाला नहीं आला ना बिना दादा गइल बनी ओंगने बात बतिया का बतिया उतरे रे गलती को का ओकरा से मुंह लेना उतरी का मेरे घर से बोलता ना बोल कदा बोलता तू माने तू का गलती कइले बड़ी का गलती कर माने हमरा से एक आदमी कहलस का माने ती का करत उतरा उहे मिले तनी मनी हां तू हमरा सारा इज्जत डुबैबे का रे हां अभी काटो करो तनी आगे और ओकरा के समझाओ तनी हां मारब अभी फुरजी मुहावा भी जी ने बोलतनी और शंकर बड़ा नु उनकर लड़का संगे जा का तू करतिया जान तरी कितना निकल जाते तू कइले बिया हां एकरा कि कब बजे जालिए कब बजे आवे दिन के एकरा के मन तो करता के ले जा के हमने मुआ दी हम एकर तनियो मन इज्जत के तू नहीं थे हां अभी आई बता का कइले रे का करी मत कर का कइले रे हां और कर गलती ऐसन हां प्यार करनी भैया बहुत प्यार करना
सके ना भैया। तमन तू अपना मन से शादी करबी काजी ला हाँ? शर्म पाया के भैया से के अरे बात करतनी सुन प्यार सुन करनी प्यार करी ना तू अपना बड़ी शादी करबी भैया बहुत अच्छा लड़का भैया। बहुत अच्छा लड़का हो बहुत अच्छा लड़का भैया। दूसरा शादी करबी अच्छा लड़का तो सुन समझावा ना बहुत। हटे जी हमारे सुन, तो सुन, सुन। दूर रही चार को जब अच्छा लड़का बा तो मैंने अपना बड़ी शादी करबी हमारे से कोई तू मन करी तू ना हाँ? घर जत के लाजे नहीं कि हां घर में आदमी तोरा तनी मनी जत के ख्याल रखना एक बार ओकरा से मिलन भई तू बहुत अच्छा लड़का भैया। मिले मिले जीबी हां तो हमारी इज्जत का तनी मनी तू किना रे काहे जी अब इज्जत लौकत है अब कहते ये तो कमरा पे बैठा के रखले रहनी ते का करत रही सब देख तू ठीक नहीं खाओ पर तनी सुधर जो तोरा कम समझा दे तनी अगर हमार मुंह तो देखल चाहत रही तो आदमी बन जो न तो ठीक बा न तो तोरा के ले जाके होने आ दफना दे भैया हमरा के दफना चाहे कुछ भैया हम ओकरा से प्यार करने लायक ये सुनी अगर एंगने अगर तनी- भैया तनी के समझा अपने बुझा के, तनी देखल समझा। चाहत ना तो ओके छोड़ दे ठीक ना देख हमनी के का कर दे बिया फोटो खिंचाए के हां वाली बात कइले बिया ना ये भैया। ना भैया नहीं देख भैया, ना खड़ा मत कर ठीक बा कुछ करो भैया। ते बहुत नखरा करत रे अगर हमार मुंह देखल चाहत रही तो आदमी ते बन जो ना तो हम बना देब आदमी ठीक बा ना बहुत। हमारा केहू से डर नहीं खे पुलिस थाना से ठीक बा वो तो कहीं हवे मान ल तनी के हम ही ना तोरा के सब कुछ खेले बनी देख तरी नु हां हाँ भैया लेकिन मने बहुत अच्छा हमारी- लड़का भाई बहुत ख्याल रखेला। तो मने हमारी इज्जत के मने एथु मने तुरा करबी ए जी एक बात कहनी तो मने तू जवन कहली हमारे कपार पे हाथ रख के कसम खाइए कि अबे गने ना करवा बन के जवन कहली इज्जत तवन करे तोरा ना कहली के कहनी जा हां तोरा के माई लेखाउ जोन ले बिया एकदम हां आ कौन कभी कही है कपार पे हाथ रख आज के बाद ऐसन कुल कोनो गलती ना करबी ना भैया ना करूँ ना करबो ना भैया। हाँ बाबू से एकदम सीख देखो जाए, ठीक ना? ऐसे आराम से रहबू तारा कोनो दुख ना हो ठीक बा हमनी के अच्छा घर में तारा के शादी कर जी हमनियो कुछ ख्वाहिश बा हां चली खाना खाए उठी चल एंगने जो, कभी भी मत ले कर ले जा ठीक ना? अपने जरा खियाओ तो खाना ले जा कर तनी ले जा उठी जी जो जो जा खाना खो उठ अब कि उठ नहीं जो। हो जाते बतावा ई मोय हमर साला इज्जत के एथु कर पिया हां कितना साला हमनी के मर्द मेहरा दोनों आदमी एकर के मानत तर नहीं जा हां कि हमनी के लड़की बिया लेकिन तनियो मन एकर इज्जत के ख्याले नहीं खे बताओ साला बुझाता कि मन हमनी के गांव घर में रहे ना दी